السلام عليڪم گڊ مارننگ توهان سڀني کي گڊ مارننگ وٿ ڌرتي سان گڏ مان آهيان توهان جي ميزبان سنڌيا سومرو ۽ اڄ ڇا تاريخ آهي اڄ 13 آگسٽ آهي ۽ 13 آگسٽ تياريون زور شور سان آهن ظاهر آهي سڀاڻي جيڪو آهي سو جيڪو ڏينهن آهي اسان سڀني جي آزادي جو ته جيڪا آزادي جنهن نموني پاڻ ماڻي سين جيڪي قربانيون ڏنيون ويون پهرين ڳالهه ته قربانيون اڳ ۾ ايتريون نه ڏنيون ويون هڪڙي تحريڪون هليون سڀ جيڪو آهي سو جيڪو هڪڙو جهان جڙندو رهيو پاڻ هن مومينٽ ڏي اسان جا وڏا وڌندا رهيا ۽ نيٺ هڪڙو ڏينهن اهڙو آيو جو اسان جيڪو آهي سو هڪڙو دنيا جي نقشي تي ننڍڙي هڪڙو نقشو اڀريو پاڪستان جي شڪل ۾ ۽ اڄ اسان تمام جيڪو آهي سو فخر سان دنيا جي ڪنهن به ڪنڊ ۾ ويندا آهيون ته ظاهر آهي اسان جي سڃاڻپ آهي اسان پاڪستاني حيثيت سان ۽ ان امپريشن کي پاڻ ٺاهي ڪيترو رهيا آهيون ڳالهائڻو ان تي آهي ته رڳو پاڪستاني سڏائڻ آزاد ملڪ ۾ رهڻ ۽ سدائين هن ڳالهه جو ڪريڊٽ وٺڻ ڪافي ناهي. اصل ۾ پاڻ کي ڪم ڇا ڪرڻو آهي؟ اصل ۾ پاڻ اها آزادي جيڪا حاصل ڪئي آهي ڪنهن به پوزيشن تي پهچڻ وڏي ڳالهه نه هوندي آهي ان کي سسٽين ڪرڻ هوندو آهي ۽ وڌيڪ جدت ڏانهن وڌڻو هوندو آهي ته اسان ورتي آزادي ملڪ ٺاهيوسين پر هاڻي پاڻ پنهنجي ملڪ کي ڪٿي وڃي پهچايو آهي ترقي جي حوالي سان ۽ جيڪا پنهنجي ذهني اوسر جيڪو اسان جي ماڻهن جي آهي مثال طور خوشيون ملهايون ٿا جشن ملهايون ٿا پروگرامس ڪيون ٿا پر رڳو اهو ڪم ناهي شاهه سائين جيڪو چيو آهي پنهنجي شعر ۾ اهو ڪو ٻيو فهم اهو فهم جيڪو آهي ڪنهن به حوالي سان ماڻهو ۾ پيدا ٿي سگهي ٿو ان تي پاڻ ڪيستائين پهچي رهيا آهيون يا پنهنجي ٻارن کي هسٽري کان ڪيترو اڄڪلهه اسان جو ٻار نٿو سڃاڻي پراڻن هيروز کي ۽ ان کي ڪا خبر ئي ناهي مومينٽ جي نه اهو سمجهڻ چاهي ٿو نه اهو سوچڻ چاهي ٿو اهو ڪم ڪنهن جو آهي اهو توهان جو آهي اسان جو آهي پنهنجي ٻارن کي هسٽري سان ٿورو جوڙڻو آهي ڇاڪاڻ ڪڏهن به چوندا آهن ماضي ۾ نه رهڻ گهرجي ماضي کي نه ياد ڪرڻ گهرجي پر ڪي ماضي اهڙا هوندا آهن جيڪي باقاعده توهان کي ازبر ياد هئڻ گهرجن ۽ توهان کي خبر هئڻ گهرجن ته توهان جي روٽس ڪٿان هليون آهن ڪهڙي ڪهڙي مرحلن مان گذري ڪري اسان اڄ هتي پهتا آهيون يا هروڀرو ٽي ۾ جيڪو آهي سنگري ڪري پاڻ کي ڪا شيء نه ملي وئي آهي ان جي پويان وڏي محنت آهي اهو محنت ڪنهن ڪنهن ڪئي ان وچ ۾ ڪنهن ڪنهن اسان کي ڌوڪا به ڏنا ڪٿي ڪٿي اسان جون غلطيون رهيون انهن غلطين مان پاڻ ڪيترو سکيوسين اڄ سوچيوسين ان تي ڳالهايون سڀاڻي وري جشن ملهائينداسين 14 آگسٽ جو ته تيارين تي ڳالهائينداسين هسٽري تي ٿورو گهڻو ڳالهائينداسين اسان وٽ مهمان به جيڪي موجود آهن اهي تاريخ جا به ماهر آهن، شاهه لطيف جي شاعري جيڪو آهي سمجهائڻ ۽ جيڪو آهي سو پارکو آهن شاهه لطيف جي شاعري جا ۽ ماحوليات جا به ماهر آهن، صحافي آهن، صحافت جا به ماهر آهن، مطلب ائين چئجي ته ماهر آهن هر ڳالهه جا ته انهن کي اسان اڄ سڏايو آهي ته ڪجهه اسان کي تاريخ جا اسان کي وٺي وڃن تاريخ ۾. ۽ پوء آهستي آهستي پاڻ کي اڄ ڏينهن تائين موٽائي اچن معنيٰ اڄوڪي ڏينهن ۾ وٺي اچن. آفاق ڀٽي صاحب پاڻ سان گڏ آهن انهن کي ڀليڪار ڪنداسين. السلام عليڪم سر. وعليڪم السلام. ڪيئن آهيو توهان ٺيڪ آهيو؟ مان ٺيڪ آهيان الحمدلله توهان ٺيڪ آهيو؟ مهرباني توهان جي وڏا وڙ جو توهان اسان وٽ آيو ٺيڪ آ ڳالهيون ٻولهيون ڪيون ٿا ۽ ٻيو جيڪو مهمان پاڻ وٽ موجود آهي نوجوان اهو جيڪو آ سو موٽيويشنل اسپيڪر به آهن ۽ آء ٽي جي فيلڊ سان رليٽيڊ آهن ۽ اهو به ٻڌائيندا ته ڪهڙي ريت نوجوان جيڪو آ سو ان سفر تائين يا اسان آء ٽي جي فيلڊ ۾ ڇا ڇا جدتون آنديون آهن ۽ ڪيترو وڌيڪ پاڻ کي ڪم ڪرڻو آهي اسد کي ڀليڪار ڪنداسين السلام عليڪم. وعليڪم السلام. ڪيسي هين آپ اسد؟ الحمدلله بلڪل ٺيڪ آپ سنائين ڪيسي هين؟ ڪيسي چل رهي هين تياريان؟ تياري اڇي چل رهي هي اور باجا ابي تڪ ڀونپو نهين ليڪي ديا آپ ني ابي تڪ ليڪي نهين ديا وو ماني نهين هي وو ڪهه رهي هي ڪي بهت چلي ٺيڪ هي ڀونپو پي بي هم بات ڪرينگي. وائف ڪو بنانا پڙيگا آج. چلين ٺيڪ هي تو ڀوپو جب ايجاد هوا ٿا تب بڙي مسئلي هو گئي ٿي خير هم اس پي نهين جاتي اڇا آفاق صاحب ٿورو هلون ٿا هسٽري ۾ سڀني کان پهريون جي مغلن جو پنهنجو دور هيو اسان مسلمانن جي جيڪا هسٽري آهي ۽ ان تي ٿورو ڪجهه پنهنجي الله جي ڏني مان ڪجهه اسان کي به ڏيو. هندستان ۾ جيڪا مسلم ايرا آهي جيڪا مسلمانن جي حڪومت رهين مغلن کان پهريون به الاهي سارو هڪڙو غلامن جو دور هيو التمش وارن جو شير شاهه سوريء جو دور هيو، سيد ڊائنيسٽي هئي، مغل انهن کان بعد جا آهن. مغل جيڪو آهي بنيادي طور تي ترڪ منگول ان ۾ به خاص تيموري جيڪو انهن جو نسل آهي انهن ۾ هيا ۽ اهي سينٽرل ايشيا کان ٿيندا ٿيندا هندستان تائين آيا ۽ مختلف دورن ۾ انهن سان جيڪي معاملا ٿيا. هندستان هڪڙو ملڪ ڪونه هو، هڪڙو وڏو کنڊ هو، جنهن ۾ اسان جي سنڌ سميت ڪيتريون ئي رياستون هيون. هتان کان سري لنڪا تائين، نيپال، ڀوٽان ۽ هيڏانهن کان افغانستان، هي هڪڙو وڏو علائقو هيو. پر مغلن جي راڄ جي جيڪڏهن ڳالهه ڪرجي ٿي ته آٽومن امپائر، ترڪ سلطنت، ان کان پوء پرشين امپائر، ايراني سلطنت ۽ مغل امپائر، اهي ٽئي مسلم سلطنتون، ملڪ نه هيا. سلطنتون ٺهنديون به آهن، ڊهنديون به آهن. ملڪ پنهنجي جاء تي قائم رهندا آهن. هنن جو جيڪو دور هيو مغلن جو، اهو جيڪو دليء جي تخت تي ويهندو هو، ان کي هندستان جو حاڪم چيو ويندو هو. مغلن جو جيڪو حڪومت هئي، ان ۾ جيڪو اسلامڪ اسٽرڪچر آهي، مسجديون هن خاص طور تي، جيئن ٺٽي جي شاهجهاني مسجد آهي، اهو ڏاڍو زبردست ايريا هو. مختلف قسم جا روڊ ٺهن پيا، جو گريٽ ٽرنڪ روڊ آهي، شيرشاهه سوري ٺاهيو، مغلن کان اڳ ۾ ٺاهيو. پر انهن سڀني شين کي جيڪو اسان ڪميونيڪيشن جو دور چئون ٿا انهي مهل هيو. مغلن جي دور ۾ مختلف سلطنت ۾ مختلف نيون نيون شيون آيون، ڪن کي پنهنجا نالا مليا، پنهنجي مختلف رياستن جون ونڊ وراثتون ٿيون، انهن جون حدون ٿيون. مغلن جو دور هيو دليء تي ته اسان وٽ ڪلهوڙن جو دور ان کان پوء. اڇا سنڌ ۾ ٺيڪ. ها سنڌ ۾ ان کان پوء ٽالپرن جي دور ۾ به مغلن جو ڪجهه حصو رهيو. بينگال کان وٺي ڪري افغانستان تائين هڪڙي مسلم ايرا چئي سگهجي ٿي ۽ جيڪو بهترين دور هو مان سمجهان ٿو مغل ايريا ۾ اڪبر جو. اڪبر بادشاهه. همايون جي شڪست تي همايون هليو ويو ۽ اتان دليء کان ڪڍيو ويو، ڀڄايو ويو. عمر ڪوٽ ۾ اڪبر جو جنم ٿئي ٿو. ان جي ماء به حميده بيگم چون ٿا ته هوء پاٽ شريف جي دادوء جي ان جي ڄم انهن جو عمر ڪوٽ جو آهي. ها ڄم ان جو عمر ڪوٽ، اها جڳهه به آهي، ماڻهو سڀ ڏسڻ ويندا آهن. ته ان رستي ۾ ان پنڌ ۾ ان جو جنم ٿئي ٿو. ۽ اڪبر سڄي هندستان جي ماڻهن کي مذهب کان ٿورو مٿانهيون ٿي ڪري انهن سڄي هڪڙي سلطنت ايرا جيڪا وڌائي ٿو طاقتور ڪري ٿو اڪبر آ انهن جا به اندر جا جيڪي جهيڙا سلطنت ۽ حڪومتن حاصل ڪرڻ جا آهن اهي رهندا آهن پر مغلن جي حڪومت جي ڪري خاص طور تي سينٽرل ايشيا جا ماڻهو افغانستان جا ماڻهو روس جا مسلمان اسان وٽ وڌيڪ تعداد ۾ آيا ۽ وڏا وڏا عهدا ماڻيو. ظاهر آهي جڏهن هڪڙي پوري خطي جا ماڻهو هڪڙي ٻئي خطي ۾ اچن ٿا ته انهن جو ڪلچرلي مرج ٿئي ٿو ۽ اهو هڪڙو فيوجن ٿئي ٿو. مذهب هتي هندستان جي ماڻهن جو جيڪو سناتن ڌرم آهي انهن جي اندر به ڪيترا ئي ڌرم آهن، بيسيڪلي ڪو هڪڙو ڌرم ناهي. ۽ اسان وٽ ٻڌزم به هيو، انهن ئي دورن ۾ سکزم به وڌي پيو، تمام گهڻو اڳتي وڃي پيو. انهن سڀني جون شين جو ڪنٽراسٽ جو ٿيا ته ڪنٽراورشل به ٿيا هڪ ٻئي سان، پر اڪبر ان کي هندستان جي پس منظر ۾ الاهي اڳتي وٺي ويو. ظاهر آهي اهي جيڪي سلطنتون آهن اهي ٺهنديون به آهن ۽ ڊهنديون به آهن. بلڪل. سو هنن جون پنهنجون جيڪي معاملات هيا، مثال طور توهان ڪڏهن به نه پڙهيو هوندو ته ڪا مغلن جي نيوي هئي، سو ايگريڪلچر بيسس حاڪم هيا، انهن جو سمنڊن سان ڪو تعلق يا انهن جي سمنڊ طاقت نه هئي. نتيجو اهو نڪتو جو پورچوگيز هندستان جي ڪجهه حصن تي سامونڊي ڪنارن تي قبضو ڪيو، ٺٽي تي به حملو ٿيو ائين ۽ پنهنجو هنن پنهنجو وڏي ۾ وڏو مرڪز سامونڊي ڪنارن کي پورچوگيز ٺاهيو جتان جو واپار شروع ٿيو ۽ يورپ جا ماڻهو پنهنجي نيوي جي ڪري جهاز راني جي ڪري فرينچ دنيا جي الاهين ملڪن تي قبضو ڪيو، اسپينش. دنيا جي الاهي ملڪن تي قبضو ڪيو، پورچوگيز آيا ۽ پنهنجو فرينچ اڌ کان وڌيڪ آفريڪا تي قابض ٿي ويو ۽ برٽش جيڪي هيا اهي انهي مهل پوئتي هيا پر انهن جي هڪڙي ڪمپني ٺهي جنهن جي ايسٽ انڊيا ڪمپني ان هڪڙي حرفتن، ڪمال مهارتن ۽ جديد ٽيڪنالاجي انهن وٺي خاص طور تي هٿيارن جي معاملي ۾ ۽ واپار ڪري ڄاڻين ٿا. هنن آهستي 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 هندستان ۾ پنهنجون ڪوٺيون قائم ڪيون، واپاري مرڪز جنهن کي اسان چئون ٿا ۽ هنن ڏٺو ته هندستان جا جيڪي حاڪم آهن انهن جو ڪهڙو حال آهي ۽ ڪيئن جيڪو آهي سو انهن کي ڪيپ ڪري سگهجي ٿو ۽ هنن هو آهستي آهستي بنگال کان شروع ٿيا 1700 ۾ ۽ پوء 1857 جي جيڪا آزادي جي جنگ آهي اها بنياد وجهي ٿي مسلم ۽ هندن کي هڪ جدا جدا ڪرڻ وارا معاملا جيڪي ٿين ٿا پر انهي مهل هندو مسلمان ٻئي ان جنگ آزادي ۾ گڏ وڙهن ٿا انگريزن جي خلاف. اسان جو جيڪو پاسو آهي خاص طور تي سنڌ ۽ پنجاب جو پاسو اهو سڀني کان آخر ۾ قبضي ۾ اچي ٿو. 1843 ۾ سنڌ قبضي ٿئي ٿي، ٽالپر جو ڪرائون ڪري ٿو ۽ 1843 1845 ۾ سک راڄ پنجاب جو ختم ڪن ٿا. اهو تمام وڏو راڄ هو. پشاور به انهن وٽ ئي، وانا وزيرستان وارا علائقا به سڀ انهن وٽ هيا ۽ هن دهليء سان لڳ ڀڳ جيڪو ايسٽ پنجاب آهي، هرياڻا، لڌيانا، روهتڪ جيڪو هاڻي ٻن ٽن صوبن ۾ ورهائجي ويو آهي، اهو سڄو هنن ڪنٽرول ۾ ڪيو. ان ڪنٽرول کان پوء هنن پنهنجون شيون، پنهنجا حاڪم، پنهنجا ڪم ڪار، انهن ڏينهن ۾ ٽيڪنالاجيء جو اڀار اچي ٿو. مثال طور ريل جهڙي جيڪا انوينشن آهي اها اچي ٿي ۽ جڏهن هو ريل جون پٽڙيون ٺاهي ۽ سڄي هندستان کي هڪ ٻئي سان ڳنڍين ٿا ۽ افغانستان تائين وڃڻ جي ڪوشش ڪن ٿا ته اسان جي لوڪل ماڻهن کي لڳي ٿو ته هي ڏاڍا زبردست قسم جا بادشاهه آهن. ٺيڪ. هو نه صرف قبضي سان گڏ پنهنجو مذهب به کڻي اچن ٿا، گرجائون، ڪليسائون ٺاهين ٿا، مشنريز هنن جون اچي وڃن ٿيون ۽ 1857 واري جنگ کان پوء ڊائريڪٽ جيڪو آهي سو راڻي جيڪا آهي ڪوئين ٺيڪ. اها اچي حڪومت ڪري ٿي. اسان وٽ چارلس نيپئر اچي ٿو ۽ اهو شين کي پنهنجي طور سان وٺي ٿو وڃي. حيدرآباد ۾ جيڪو گاديء جو هنڌ هو ان کي ڪراچيء جو گاديء جو هنڌ بڻائي ٿو ۽ هو پنهنجي حساب سان واپاري صنعتون ۽ واپاري فصل ۽ بيراجز ۽ واهه انهن سڀني کي وجهن ٿا. پر ماڻهو جيڪو هتئون جو هيو اهو ڪجهه ٻيو پيو چاهي. انهيء جون تحريڪون تمام پر مسلم ليگ جو قيام بنگال م ٿيو آهي 1904 ۾ ۽ مسلم ليگ جيڪا يو پيء تائين آئي آهي انهن به تقريبن 50 سال اتر پرديش ۽ جيڪي نارٿ انڊيا جنهن کي اسان چئون ٿا سنڌ ۾ مسلم ليگ جو وجود به انهن ئي ڏينهن ۾ اچي ٿو پر سنڌ جي جيڪا مسلم ليگ هئي اها محمد علي جناح سنڌ جو هيو، ڪراچيء جو رهڻ وارو هو، انهيء ڪري ان کي سڄي مسلم ليگ جي قيادت ملي ٿي وڃي سنڌ کي ۽ سنڌ جي ئي واحد اسيمبلي هئي جيڪا سڄي هندستان جي سڀني مسلم اڪثريت آبادين ۾ واحد سنڌ جي اسيمبلي هئي جنهن پاڪستان جي حق ۾ قرارداد پاس ڪئي. ها بلڪل اها ڳالهه ته واقعي ۾ ڪريڊٽ جيڪو وڃي ٿو ان تي جيترو به جيڪو آهي سو پاڻ هن ڳالهه جو ذڪر ڪيون ڇاڪاڻ اسان کي سدائين اهو سمجهيو ويندو آهي پر اسان جو معنيٰ اصل تاريخ ڪا ٻي آهي. هلو ان تي پاڻ وري جيڪو آهي سو ڳالهيون ٻيهر ڪيون ٿا. اسد به پاڻ سان گڏ آهن انهن کي به شريڪ ڪيون ٿا. اسد آپ سمجھ رهي ٿي هم سنڌي ۾ جو به ساري. بس سنڌي تو ميري اتني اڇي نهين هي ليڪن ظاهر ٿورا سمجھ ۾ تو آ رها هوتا هي اور هسٽري ڪي آپ هسٽري پڙهتي رهي هسٽري سي ڪجھ. ها هسٽري سي رها هي لگاؤ ليڪن اس حد تڪ نهين رها ڪيونڪه مين آئي ٽي ڪا اسٽوڊنٽ هون. اور مطلب اسٽارٽ میں تو بہت زیادہ رہا اس کے بعد ظاہر بات ہے کہ جب یہ سائنس کی ہماری فیلڈ آ جاتی ہے تو اس کے اندر فزکس وغیرہ یہ سارے سبجیکٹ آ جاتے ہیں لیکن وہ کہتے ہیں نا کہ جو قومیں جو ہے اپنے ماضی کو بھول جاتی ہیں وہ تباہ ہو جاتی ہیں۔ بالکل۔ تو ماضی کو یاد رکھنا چاہیے چاہے جس حد تک بھی رکھ سکیں کیونکہ اس سے یہ ہوتا ہے کہ ہمیں پتہ چلتا ہے کہ کتنی ایفرٹس ہوئی کتنی جدوجہد ہوئی جن کی بدولت ہمیں پاکستان ملا۔ صحیح۔ اور اگر یہ نہ ملتا تو ہم کتنی ہمیں مشکلات پیش آتی۔ اور تو ابھی کے جو نوجوان ہیں ان کو بھی ہماری یہی سجیشن ہوتی ہے کہ آپ جیسا کہ آج کل ہندوستان میں جو مسلمان ہیں وہ فیس کر رہے ہیں۔ جی بالکل فیس کر رہے ہیں اور باقی بھی ہیں ہندوستان میں تو تقریباً سبھی فیس کر رہے ہیں، وہاں تو بہت ساری پرابلمس رہتی ہیں۔ क्योंकि आपको पता है उनका। लेकिन पाकिस्तान में तो अल्हम्दुलिल्लाह यहाँ तो अक़लियतों को भी बड़ी तहफ़्फ़ुज़ दिया जाता है और हमारे मज़हब ने भी यही सिखाया है और हमारी रियासत भी जो है वो बहुत ज़्यादा जो है वो केयर करती है, चाहे वो किसी भी अक़लियत से हो। क्योंकि और जो हमारे नौजवान हैं, बस उनको थोड़ा सा बहकाया जाता है, ऑनलाइन वगैरह ये चीज़ें दिखाई जाती हैं कि आप बाहर चले जाएं, आपको बड़ी अच्छी जॉब मिलेंगी। तो उसके बाद वो बाहर चले जाते हैं, फिर वो वहाँ पे वो जॉब वगैरह कर रहे होते हैं। लेकिन उनको चाहिए कि वो पाकिस्तान में रहें, क्योंकि देखें, ये मुल्क हमारा है, हमें इसको बनाना चाहिए, इसको बिल्ड करना चाहिए। जब इतनी एफ़र्ट हमने हासिल की, मतलब इतनी एफ़र्ट हमारे बुज़ुर्गों ने करके इस मुल्क को बनाया, तो अब हमें ही उसको संवारना है, बेशक। नहीं, लेकिन ये कुछ हद तक ज़रूरी भी है। जैसे ये जो कहते हैं ना है, हिजरत में बरकत होती है जी, तो लेकिन ये लोगों का जाना, फिर वहाँ से जो हमारा ज़रे मुबादला आता है, ये भी एक सिस्टम का हिस्सा है। हिजरत में बरकत है, बिल्कुल ऐसा ही है कि जैसे मक्का से मदीना और मदीना से मक्का भी हिजरत होती थी। अब इसका ये नहीं है कि हम मुल्क ही चेंज कर लें, हम सिटी भी चेंज कर सकते हैं। लाजमी नहीं है कि हो सकता है हमें कराची में अच्छी जॉब ना मिल रही हो, हम थोड़ी इन्वायरमेंट चेंज करें, हम पंजाब में चले जाएं और उसके बाद वहाँ नहीं मिल रही तो हम केपीके में चले जाएं। देखें, हमारे जो हमारे पांचों सूबे हैं, सब हमारे हैं, तो हमें चाहिए कि हम अपने ही मुल्क को संवारने की कोशिश करें। देखें, वो एक बहुत एक्सेप्शनल केस है कि आपको नहीं कुछ मिल रहा तो चलें, आप थोड़ा अरसे नहीं, के लिए मतलब चले। इस चीज़ को हम ऐसे भी देख सकते हैं कि पूरी दुनिया में ये होता है, सिर्फ ये नहीं कि पाकिस्तानी जाते हैं, और भी ममालिक के लोग आते हैं। ये एक सिलसिला है जो कि सदियों से चल रहा है। हाँ, बिल्कुल जाएं, लेकिन एक लिमिट में। लेकिन अभी आप देखें ना, हर बच्चे के जो पास जो है वो बस वो पासपोर्ट बना रहा है और मुझे बाहर जाना है। आपने भी देखा होगा सर कि बिल्कुल उनकी कोशिश ये है कि हमें बाहर ही जाना है, हालांकि ऐसा नहीं है, क्योंकि एक माइंड सेट जो है ना वो उससे हमें निकलना चाहिए। देखिए, हम मोटिवेशन स्पीकर हैं, कुछ प्रोफेसर्स हैं, जो इस मतलब जो इस चीज़ के लेक्चर्स दे रहे हैं, उनको जो है इस चीज़ की तरफ रागिब करना चाहिए कि यहाँ भी वही सब कुछ है जो वहाँ है। सिर्फ और सिर्फ इस हमें अपने जो है वो कंट्री को जितना हम निखारेंगे, क्यों ना हम इसको इतना अच्छा कर दें। बिल्कुल बाहर से भी लोग आ रहे हैं, ऐसा नहीं है कि यहाँ नहीं है कुछ, लेकिन ऐसा भी तो हो सकता है कि बाहर से लोग ज़्यादा आ रहे हों, इसकी तादाद कम हो जाए कि पाकिस्तान से लोग बाहर जा रहे हों। और ताकि जो पैसे हैं, अमाउंट है, वो भी पाकिस्तान में आना चाहिए, जिससे हमें मज़ीद जो है वो फ़ायदा होता है। और IT का जो है वो बिज़नेस ऐसा है या IT के जो जितने भी हैं, इससे रेवेन्यू बहुत ज़्यादा तादाद में पाकिस्तान में आता है। बिल्कुल आ रहा है, क्योंकि हम इंटरनेशनल जी, इंटरनेशनली जब हम डॉलर को हमारे पास आ रहे हैं। जी, जब पाकिस्तान में आ रहा है, उससे बेहद हमारे रेवेन्यू में इजाफा। लेकिन वो छुपाए भी तो जा रहा है। इस पे खैर बाद में बात करते हैं कि हम प्रॉपर तरीके से वो दे नहीं रहे कि उसका जो भी टैक्स होता है, ये तो बहुत से लोग तरीके ढूंढ लेते हैं। खैर, हमें आज अच्छी अच्छी बातें करनी है। अच्छी बातें करनी है। अच्छा, अख़बार से तव्हां ॾे अचूं था। साॻी ॻाल्हि थी त जेको आहे सिंध असेंबली ठहिराउ पास कयो हुयो, जंहिं जॾहिं इहा तहरीक उथी हुई, तॾहिं सिंध में कहिड़े नमूने जी हालतूं हुयूं? छा कुझु हुयो हिते? कहिड़ा मूवमेंट्स हुया? सिंध में अंग्रेज़ जे ख़िलाफ़ तमामु वॾी मूवमेंट हुई ऐं उन जो नालो हुर तहरीक। हुर तहरीक। हुर तहरीक। हिंदुस्तान जी जेके तहरीकूं हलनि पियूं, उन्हनि में टिनि क़िस्मनि जूं तहरीकूं हलनि पियूं। हिकु त उन्हनि ॾींहंनि में 40s में अची वियो हुयो पंहिंजो ॿी महाभारी जंग, second world war. Second world war अंग्रेज़ साम्राज्य खे बिल्कुलु कमज़ोर करे छॾियो हुयो। उन्हनि ॾींहंनि में तमामु घणनि मुल्कनि मां हुनखे निकिरणो पियो, उन्हनि खे आज़ादियूं ॾियणियूं पयूं ऐं उहो ई दौरु हुयो। हिंदुस्तान में हिकिड़ी तहरीक हले पई सुभाष चंद्र बोस जी, जेको वेड़ करे पियो, गोरिला वेड़ करे पियो। हुर तहरीक बि अहिड़े क़िस्म जी तहरीक हुई ऐं कांग्रेस ऐं मुस्लिम लीग सियासी जदोजहद कनि पिया, असेंबलीअ में ऐं चूंडुनि में वञनि पिया। गांधी साहिबु जेको हुयो, उहो सियासी जदोजहद बुख हड़तालूं ऐं लॉन्ग मार्च करे पियो ऐं इहे तमामु वॾी तहरीकूं। सिंध में खे जीअं ई कब्ज़े में आंदो वियो त हुनखे बॉम्बे प्रेज़िडेंसीअ जे अंडर में ॾिनो वियो हुयो। ॿिया बि खोड़ सारा हिंदुस्तान जूं रियासतूं हुयूं जेके बॉम्बे प्रेज़िडेंसीअ जे अंडर में हुयूं, पर असांजो जेको माण्हू हुयो, उन शऊरी जदोजहद कई ऐं सभिनी खां पहिरियों पंहिंजी जेका रियासत जी हैसियत हुई, उहो सूबाई तौर बहाल कई। त असांजी हिकु आज़ाद रियासत हुई ऐं उनखे जेको आहे सो तव्हां कब्ज़े में आंदो। हाणे असां उन बॉम्बे प्रेज़िडेंसी में कढी करे जेके तव्हां सॼी दुनिया जे लाइ जमहूरी तौर तरीक़ा आंदा आहिनि, उन में फ्रेम में आणियो। انهي جي نتيجي ۾ 1936 ۾ سنڌ کي هڪڙي صوبائي حيثيت جي تحت ڏني وئي. وري هڪڙي جدوجهد کان پيو ها صوبائي حيثيت ملڻ جو انهن کي اهو فائدو ٿيو ته انهن جي اسيمبلي ٺهي ۽ ان اسيمبلي ٺهڻ جو فائدو اهو ٿيو ته اتان قرارداد پاڪستان جي لاء پاس ٿي. سڄي هندستان ۾ پهرين واحد اسيمبلي جنهن ۾ مسلم ليگ اڪثريت ۾ اچي ڪري اها قرارداد پاس ڪرائي ٿي. ان جي نتيجو اهو نڪتو ته پوء 3 مارچ تي جيڪو قرارداد لاهور آ اها به ٿي ۽ اهي وڏا ايونٽس هيا. ۽ پنجاب ۾ يونينسٽ پارٽي هئي، اها انگريزن جي آشيرواد واري پارٽي هئي. انهن جي ڪي پي ڪي ۾ به ڪا ايڏي وڏي مسلم ليگ جي نه هئي جو پنهنجي چونڊ ڪرائي سگهن. ۽ هي جيڪو بلوچستان آهي هاڻي اسان جو، اهو قلات اسٽيٽ هيو. هتي پرنسلي اسٽيٽ هيون پاڪستان جي حصي ۾ چار آيون، جنهن ۾ خيرپور، بهاولپور، قلات ۽ سوات. ۽ اهي ففٽيز ۾ اهي سڀ ضم ٿيا ۽ هي پاڪستان جي صورتحال ٿي. سو هسٽري ته مان سمجهان ٿو آهي پنهنجو سکڻ جي لاء، رهڻ جي لاء آهي ئي ڪونه. هسٽري هميشه سکڻ جي لاء هوندي آهي، رهڻ جي لاء نه هوندي آهي. هينئر جيڪو به ملڪ آهي ۽ ان جا جيڪي معاملا مسئلا آهن، هي آء ٽي جو ايڪسپرٽ ويٺو آهي، اهو برين ڊرين جي ڳالهه پيا ڪيون. ايڪچولي تان ماڻهو هليا ٿا وڃن، ماڻهن جو وڃڻ ٿيندو آهي، ٻاهر ويندا آهن، ڪمائيندا آهن، پر ان تعداد ۾ نه ويندا آهن جيڏي تعداد ۾ پاڪستان مان ماڻهو ملڪ مان وڃي ڪري ڪمائي اچڻ هڪڙي ٻي ڳالهه آهي، ملڪ ڇڏي نيشنلٽي ٻئي ملڪ جي وٺڻ بلڪل ڏاڍي درد واري ڳالهه آهي ته ماڻهو هتان جيڪو ايڪسپرٽس آهن، جيڪي ٻار يوٿ آهن، جن وٽ برين آهي ڏاڍو سٺو، انهن جو ڊرين ڇو آهي هتان، اهو نيڪال ڇو ٿو ٿئي، اهو ڇو وڃڻ لاء مجبور ٿي پيا آهن؟ اهو سوال آهي، اهو ڏاڍو سنجيده سوال آهي ته توهان جنهن کي پروفيسر کي پئسا ڏئي پي ايڇ ڊي ڪرائڻ جي لاء دنيا جي ڪنهن يونيورسٽي ۾ موڪليو ٿا، اهو يونيورسٽي پئسا ڏيندي آهي انهن کي، اهو اتي رهي ٿا پون، اتي پڙهائين ٿا. هيڏي جيڪو واپسيء وارو معاملو اهو ڏاڍو گهٽ آهي، تمام گهٽ پروفيسر. ٺيڪ آهي، اهو وڏو سنجيده سوال آهي. اڇا ان تي پاڻ ڪنٽينيو ڳالهه ٻولهه کي رکون ٿا ۽ ناظرين ننڍي سائي وٺون ٿا، سائي کان پوء موٽي ٿا اچون. جي ناظرين سائي کان پوء وري حاضر آهيون ۽ آفاق صاحب ڳالهه ڪن پيا ته ماڻهو گهڻا وڃي رهيا آهن، معنيٰ جيترا وڃڻ گهرجن ان کان الاهي تعداد ۾ وڃي رهيا آهن، پر ان ڳالهه تي پاڻ اچون ٿا ته ماڻهو ته صدين کان اهو ئي سسٽم هلندو آيو آهي. اسان جا وڏا به ڪٿي جا هيا، منهنجي لاء ته الائي مون کي ڪنهن هسٽري جي شاگرد ٻڌايو ته اسان جا صفا وڏا جيڪي هئا جرمني مان ڪٿان آيا، اهو معنيٰ ڪيئن آ سلسلو ۽ توهان هن کي هن سان جوڙي سگهو ٿا جيڪي ماڻهو هاڻي وڃن ٿا ڪئي سال صدين کان پوء هو هتان جا چورائبا، ائين ٿيندو آ اهو؟ ها ائين ٿيندو آ، پر هي جيڪي جرمنيء جا جيڪي ماڻهو آهن اهي وري چون ٿا اسان انڊو هون، ها انڊس کان آيل هون، ۽ هنن جو جيڪو نازي جو جيڪو نشان آهي اهو سواستيڪا جيڪو اسان ان کي سنڌيء ۾ ساکيو چوندا آهيون. بيسيڪلي جن جن مندرن ۽ جن جڳهن تي مان ڏٺو انهن کان پڇيو نشان ڇا جو آهي، انهن چيو ڀاڳ ۽ بخت جو نشان آهي اهو. ٺيڪ سو کوڙ ساريون فلمون آهن جيڪي هتان ماڻهو مائگريٽ ڪري وڃن ٿا. اڄ به يورپ جي الاهين سارن ملڪن ۾ اسان جي. اڇا هڪڙو مان ٿورو ڪٽ ڪيان ٿي، وڻجارن جو جيڪو شاهه سائين ذڪر ڪندو آهي اهو به وڃي الائي ڪٿي ڪٿي وڃي دنيا ۾ آباد ٿيا آهن. ها. وڻجارو جيڪو آهي وڻج ۽ واپار ڳالهه ساڳي آهي. اسان جنهن کي واڻيو به چئون ٿا اهو به وڻجارو هو، اهو جهازن تي سامان کڻي سڄي دنيا ۾ وڪڻي ايندو هو ته اهو جيڪو وڻج ۽ واپار ڪري ٿو اهو واڻيو سڏجي ٿو. اسان وٽ انگريزيء ۾ ان کي مرچنٽ ڪلاس چوندا آهن. ٺيڪ آهي، اردو ۾ ان کي تاجر يا ڪاروباري چوندا آهن. سو اهو ڪاروبار هڪڙي جدا شيء آهي. ماڻهن جي جيڪا مائگريشن آهي، جيڪا لڏ پلاڻ آهي، اها ان جي بک ۽ ڏک جي تحت ٿيندي آهي ۽ اهي درياهن جي ڪنڌين جي پاسن ڏي ويندا آهن، سڄي دنيا ۾ ويندا آهن، جتي به درياهه وهندو، سڀني کان پهريون ته آب حيات آهي، پاڻي کپي انهن کي، پاڻي سان گڏ جيڪو آهي سو اتي جانورن جو شڪار ڪندا هئا، گهر ٺاهي رهندا هئا، معنيٰ جهنگ به کپي، ٻيلو به کپي، نتيجي ۾ انهن ماڻهن جي سڀني جي جيڪا مائگريشن ٿيندي هئي، اهو درياهن جي پاسي ٿيندي ۽ اهو جيڪو به جتي به ويو آهي سو اسان مان ته مرچنٽ نيويء ۾ رهيو آهيان، دنيا ڏٺي آهي ته دنيا جي ڪيترن ئي شهرن ۾ سنڌي ماڻهو مليا. عربستان ۾ تمام گهڻا ماڻهو آهن آل سنڌيء جي نالي سان آهن، اهي عربي ڳالهائيندا آهن، پر هتي جيڪي سيد آهن اهي سڀ سنڌي ڳالهائيندا آهن. ها صحيح چري ته هو هتان آيا نه. هاڻي اها جيڪا مائگريشن آهي اها پيٽ گذر جي لاء تحفظ جي لاء ٿيندي آهي. صحيح. ٺيڪ حالات واقعات جنگيون ٻوڏيون تباهيون ڪلائميٽ چينج گرمين جا پد وڌي وڃڻ الاهي سارا کوڙ سارا سبب ٺهندا آهن. ٺيڪ هي جيڪو برين ڊرين وارو اهو ٻيو آهي اهو اهو آهي ته ان ۾ اسان هڪڙو تحفظ جو مسئلو به سمجهون ٿا تحفظ رڳو جان جو نه هوندو آهي توهان جي نوڪري جو تحفظ هوندو آهي ڪاروبار جو تحفظ هوندو آهي ان کي وٺي جيڪو ماڻهو پريشان آهي اها جيڪا مائگريشن 27 لک 30 لک سالانه ٿئي ٿي اها تمام وڏي آهي اها ڇرڪائيندڙ آهي ۽ باقي جيڪي مائگريشن سنڌ جي پڄاڻان ٿينديون آهن اهي هلنديون رهنديون آهن. هتان جپسي هڪڙو لفظ ٻڌو هوندو يورپ ۾ آهن اهي مايون اڄ به پڙا پائن ٿيون انهن جي ٻوليء ۾ به 33% سنڌي آهي ۽ پنهنجو هتان مائگريٽ ٿي ويا ڇو ۽ ڇا لاء اها هڪڙي ٻي ڳالهه آهي پر اسان وٽ ڪيترا ئي ماڻهو آهن جيڪي يورپ نسل جا آهن جيڪي ترڪ نسل جا آهن جيڪي منگول نسل جا آهن جيڪي روس جي نسلن جا آهن يورپين نسل جا آهن اهي هتي ضم ٿي ويا آهن. جيڪي عرب نسل جا آهن اهي اسان وٽ ضم ٿيا آهن. اسان وٽ چائنيز نسل جا ماڻهو ضم ٿيا آهن ۽ جيڪو ٻيو جيڪو اوڀر هندستان جو پاسو آهي تان کان وٺي بنگال سري لنڪا تائين جا جيڪي ماڻهو هئا. هڪڙو ڪتاب پڙهيو مان چوڌري اعتزاز حسن جيڪو وڏو وڪيل آهي ان جو نالو انڊس ساگا ان ۾ هو ماڻهو ٻڌائي ٿو ته هتئون جڏهن بهار واري پاسي ڏي ٿوري زراعت جديد ٿي ته اسان جا هتان سنڌ جا ماڻهو اوڏانهن لڏي ويا. اڄ به جيڪي دراوڙ آهن اهي تامل ۽ پنهنجو جيڪي اوڀر هندستان ۾ رهڻ وارا ماڻهو انهن جا ڊي اين اي ٻڌائين ٿا انهن جو ۽ هتان جي برهين جو ڊي اين اي ساڳيو ئي مليو آهي. ٺيڪ ۽ جيڪي به گهڻا ماڻهو وري اهڙا هيا جن هتان جي لوڪل ماڻهو ٿي ڪري پنهنجي نسل حاڪمن جي نسلن سان ملائڻ شروع ڪيا پر جيڪڏهن هاڻي سائنس آهي ڊي اين اي آهي هاڻي اهي جڏهن ڊي اين اي ڪرن ٿا انهن جا سڀ اوريجنل نسل هتئون جا ئي ملن ٿا. صحيح صحيح ها واقعي ۾ ۽ انهن جو به ذڪر ٿيندو آهي نه هلو ان کي پاڻ ڳالهايون ته پاڻ سان هڪڙو ٻيو مهمان جڙيو آهي ناظرين ويڊيو ڪال تي واٽس ايپ ڪال تي اسان سان گڏ جيڪو آهي سو آڊيو ڪال تي پاڻ سان گڏ ڊاڪٽر مصباح اعواڻ آهن انهن کي ڀليڪار ڪنداسين السلام عليڪم. جي السلام عليڪم. جي ڪيسي هين ڊاڪٽر صاحب آپ؟ الله کا شڪر مين بلڪل ٺيڪ ٺاڪ هون آپ ڪيسي هين؟ مين بلڪل خيريت سي هون ڪيا تياريان چل رهي هين آپ ڪي گهر مين يا آپ ڪي طرف 14 اگست ڪي حوالي سي جشن آزادي ڪي حوالي سي؟ ماشاء الله جشن آزادي ڪي حوالي سي تياريان بهت جوش و خروش ڪي ساٿ چل رهي هين اور جيسي ڪي هم ديک سڪتي هين ڪي آج ڪل هر آرگنائيزيشن هر ڊپارٽمينٽ هر اسڪول اور يونيورسٽيز مين جشن آزادي ڪي موقعي پر ڪافي ماشاء الله سي ڪام هو رها هي. اور ايونٽس وغيره ارينج هو رهي هين بچي ملي نغمي گا رهي هين اور بهت ساري چيزين هو رهي هين ابي ڪل هي حاليه هماري گورنر آئي هوئي ٿي اور ضياء الدين هاسپيٽل مين هم لوگون ني ايڪ ايونٽ آرگنائيز ڪيا ٿا بهت هي زبردست آرگنائيز هوا ٿا. اچھا اچھا آپ جس فيلڊ سي هين آپ کو سمجھ رهي هين ڪي جو اب جديد دنيا ڪي حساب سي اس زمن مين هم لوگون ني ڪتني ترقي ڪي هي؟ هيلو. هيلو. भी हुई है पॉजिटिविटी की बात की जाए तो बहुत सारी चीजें हैं जो पॉजिटिव वे में भी देखी जा सकती हैं और हमें साइकोलॉजी में यही सिखाया जाता है कि इंसान बहुत सारी चीजें अगर आपके इर्द गिर्द नेगेटिव हो तो उसकी तरफ फोकस नहीं करना चाहिए, लेकिन जो अगर कोई छोटी मोटी पॉजिटिव चीजें आपके साथ हो तो आप उनको भी आगे लेके चलें। हमारे सिस्टम में बहुत सारी चीजें जो है पॉजिटिव मैं देख रही हूँ कि चीजें चेंज हो रही हैं और बहुत अच्छी हमारे सामने नजर आ रही हैं और हमारे इंफ्रास्ट्रक्चर पे बहुत काम हो रहा है। जैसे कि पहले दौर में इतनी ज्यादा बिल्डिंग्स नहीं थी, लेकिन अब बहुत ज्यादा जहाँ पर इंफ्रास्ट्रक्चर में हमारे पास बिल्डिंग्स हैं, बहुत सारे लोग एक शहर में अगर ज्यादा लोग अरेंज नहीं हो सकते थे, आज माशाल्लाह मैं देख रही हूँ पाकिस्तान कराची में आबादी भी काफी बढ़ चुकी है। तो जहाँ देखा जाए अगर इसके नेगेटिव एस्पेक्ट्स हैं, लेकिन उसके साथ साथ इसके पॉजिटिव भी हैं। हमारी इकोनॉमिकल बहुत डेवलपमेंट हो गई है यहाँ पर। जी अच्छा, ये जो आपने बात की कि ज़ाहिर है पहले एक जगह पे इतने लोग अरेंज नहीं, अब वो बिल्डिंग्स की शक्ल में होते हैं, तो एनवायरमेंटल इश्यूज भी तो हमारे क्रिएट हो गए ना इसके साथ साथ। एग्जैक्टली, मैं आपसे वही बात कर रही हूँ कि हम नेगेटिव चीजों को भी देख सकते हैं, लेकिन उसके साथ साथ एनवायरमेंटल इश्यूज तो बहुत ज्यादा हो गए। सिविल सिस्टम क्योंकि हमारा उस तरह से नहीं बना, हम लोग बहुत कोशिश करते हैं कि हम जश्न आजादी के मौके पर कुछ पॉजिटिव बात करने की कोशिश करें, लेकिन हमारे सराउंडिंग्स में इतनी डिफिकल्टीज हैं कि हम ना चाहते हुए भी उसे उजागर करने की कोशिश करते हैं कि हाँ ये मसले हैं, इसमें बात करनी चाहिए, इसमें कोई बुराई नहीं है। जब तक आप किसी प्रॉब्लम को हाईलाइट नहीं करेंगे वो रिजॉल्व नहीं होगा। और जैसे कि आपने एनवायरनमेंट की बात की, बिल्कुल हमारे एनवायरनमेंट में जहाँ पर पहले अगर एक पूरी सोसाइटी डेवलप हो रही है, वो 100 फैमिलीज के लिए डेवलप हो रही है, वहां पे अगर बिल्डिंग्स बन जाती हैं तो वहाँ 1000 फैमिलीज आ जाएंगी। और वो 1000 फैमिलीज जब आएंगी तो ऑब्वियसली कि वहाँ के सीवरेज सिस्टम चेंज नहीं हुआ हुआ, सीवरेज सिस्टम नहीं हुआ, जिसकी वजह से वहां पर एनवायरनमेंट में गंदगी भी होगी और सीवरेज सिस्टम भी खराब होगा। तो ये चीजें हैं, इसको अगर हम बात करें तो इसको हम सोशल चेंज की तरफ भी लेके जा सकते हैं। बिल्कुल। तो I don't think so कि ये भी कोई हम नेगेटिविटी की बात करें, हम पॉजिटिविटी की तरफ ले जाने की ही बात कर रहे हैं इसको भी हम। सही, बिल्कुल, हमें हर नेगेटिविटी में से पॉजिटिविटी ही ढूंढनी चाहिए। अच्छा डॉक्टर साहबा, ये आपने एनवायरनमेंट की अभी बात हुई, पोल्यूशन की बात हुई, ये जो नॉइस पोल्यूशन आजकल के ये 2-4 दिनों में इतनी बढ़ जाती है, जो हर बाइक पे हर गाड़ी में जाने वाले बच्चे जो ये एक बाजे बजा रहे होते हैं, जो भोंपू बजा रहे होते हैं, ये कभी आपके बचपन में थी ये चीजें और आपने एक्सपीरियंस किया ये? अल्हम्दुलिल्लाह, मैंने अपने बचपन में बहुत प्यारी जश्न आज़ादी मनाई है, बहुत अल्हम्दुलिल्लाह। मैं आपको बताऊं, मिस आपका नाम मैंने सुना नहीं था। संध्या सुमरो। संध्या सुमरो। संध्या सुमरो साहिबा, आप यकीन करें मेरे बचपन की जश्न आज़ादी बहुत खूबसूरत थी, बहुत प्यारी थी। इनफैक्ट 2010 और 2015 तक भी हम लोगों ने बहुत अच्छी जश्न आज़ादी मनाई है। अब ये दौर में थोड़ा सा नॉइजेस बढ़ गई हैं, जहां पर हम देख रहे हैं कि काफी ज्यादा ये बाजे और इस तरह की चीजें होती हैं जो कि हमें स्ट्रेस बहुत ज्यादा देते हैं। अननेसेसरी वॉइसेस हैं जो कि हमारे एनवायरनमेंट को बहुत खराब कर देती है। सही, बिल्कुल। अच्छा, हेल्दी कंपटीशन जो पहले हुआ करते थे, हम लोग की जो सोसाइटी जिस तरह की थी, हम लोग के जिस तरह के रिहायशी इलाके थे, हम लोग के पास एक ऐसा स्पेस होता था जहाँ हम छोटा मोटा कोई फंक्शन अरेंज होता था, बच्चे तकरीरें करते थे या मुख्तलिफ गेम्स होते थे, उन चीज़ों से हम बिल्कुल दूर हो गए, हट गए। कुछ कहना चाहेंगी आप इस बारे में? नहीं, बिल्कुल आप बिल्कुल सही कह रही हैं। फिजिकल एक्टिविटीज बिल्कुल खत्म हो गई हैं, गैदरिंग्स खत्म हो गई हैं, मोबाइल से और डिजिटल वर्ल्ड ने इतना ज्यादा इंगेज कर दिया, सबको आइसोलेट कर दिया। आप देख सकते हैं कि ये हाउस जॉब, जितने भी होम जॉब्स हैं, वर्क फ्रॉम होम है, तो एक रूम के अंदर सारे लोग बैठे होते हैं, मतलब अकेले अकेले आप बैठे हुए पूरी दुनिया से कम्युनिकेट कर रहे हैं, बट आप हैं तो अकेले। आप लोगों की गैदरिंग्स कम हो गई हैं, वो इवेंट्स कम हो गए हैं, त्योहारों में जाना कम हो गया। आप देख सकते हैं कि हम जैसे पहले दौर में देखते हैं कि ईद पे हम जाया करते थे लोगों के घरों में, आज जैसे हम एक मैसेज भेज देते हैं हमारी जिम्मेदारी पूरी हो जाती है। एक्चुअली ये हेल्दी एनवायरनमेंट का हिस्सा है और इसे खत्म नहीं होना चाहिए। मैं समझती हूँ इस तरह की चीजों को आगे लेके चलना चाहिए। पिकनिक्स बहुत ज्यादा फैमिलीज में अरेंज होती थी, अब वो भी नहीं होती हैं। बराबर में आपके घर रिश्तेदार रहते हैं, लेकिन आप लोग तो सालों साल आप लोग उनके साथ नहीं मिल रहे होते। तो ये बहुत अलमिया है और लम्हा फिक्रिया है, इस पे बात जरूर करनी चाहिए, बल्कि इसमें चेंजिंग्स लानी चाहिए। और संध्या, चेंजिंग्स इस तरह से नहीं आ सकती कि जैसे हम बात कर लें तो चेंजिंग्स आ जाएंगे। हमें इसके लिए इम्प्लीमेंट करना पड़ेगा। बिल्कुल। हमें इसके लिए अवेयरनेस करनी पड़ेगी, लोगों को एंगेज करना पड़ेगा सोशल मीडिया के थ्रू, क्योंकि आजकल सोशल मीडिया हर किसी के हाथ में मौजूद है। ये सबसे बेस्ट सोर्स है कि हम लोग अपने मैसेज को लोगों तक आराम से पहुंचा सकें। अच्छा, आप जिस फील्ड से हैं, देखा जाए तो आप कितनी हद तक आप समझते हैं लोग हमारे अब ये 79 साल गुजर जाने के बाद चलें सिलसिला, हमारे लोग अब भी समझ पा रहे हैं कि मेंटल हेल्थ नाम की कोई दुनिया में चीज़ होती है और उस पर काम होना चाहिए, बल्कि बहुत ज़्यादा काम होना चाहिए? मुझे लगता है एनवायरनमेंट, जो भी सारे हमारे प्रॉब्लम्स हैं ना, ये हमारी मेंटल हेल्थ से ही जुड़े हुए हैं। तो इस पर कितनी हद तक आप जो है ना अवेयरनेस दे रही हैं और क्या जी? आपका सवाल रिपीट कीजिएगा, मैं आपका सवाल रिपीट की। मैं ये कह रही हूँ कि आप ज़ाहिर लोगों की नफ्सियात को ही देखती हैं और इसी पे काम करती हैं। मैं ये बोल रही हूँ कि हम लोग कितना आज के दौर में अब इतना आगे बढ़ चुके हैं कि मेंटल हेल्थ पे जितना काम होना चाहिए, क्या इतना काम हो रहा है? क्योंकि ये सारे मसाइल जो है ना जुड़े हुए हमारी दिमागी सेहत से ही हैं। आपको शायद मेरी आवाज़ सही से नहीं आ रही। हेलो, हाँ, कुझु मसइला थींदा आहिनि। इहो बि त टेक्नोलॉजी आहे, घणो कुझु ॾिनो आहे त मसइला बि गॾु गॾु हिन में थींदा आहिनि। हलूं त ॿीहर असद खां थोरो जेको आहे न ॻाल्हायूं था। जी, हम टेक्नोलॉजी पे ही बात कर रहे थे। जी, आप ये देखें ना, आप ही पे तो ये हमारा इंटरनेट है, ये थोड़ा सा जो है ना वो बेहतर होना चाहिए। क्योंकि अब हर चीज़ जो है वो इसी पे आ गई है। ऑनलाइन टैक्सी हमने लेनी मेरा ये सवाल है कि थोड़ा सा क्यों बेहतर होना चाहिए? देखिए। हम अगर हमारी कंट्री है, ज़ाहिर है अगर हम पूरा ही तनकीद करेंगे, वो मैं नहीं समझता कि अच्छी बात है। जिस हद तक चीज़ें हैं, कुछ बेहतर भी हैं, उनको मज़ीद निखारा जाए, क्योंकि हम कोई पॉलिटिशियन तो नहीं है हम बिल्कुल बोलें कि एक पार्टी का बिल्कुल ख़त्म हो गया, दूसरा बोले, ऐसा नहीं है। लेकिन काफ़ी सारी चीज़ें होती हैं, उन्हीं को निखार के वो बेहतर बन जाती हैं। सही। हम भी सारी बात है, आउट ऑफ कंट्री तो मैं भी जाता रहता हूँ, तो आइडिया तो है मुझे भी कि वहाँ भी कोई सोने के पहाड़ तो नहीं है, नहीं, सब यही है, बस चीज़ों को थोड़ा निखारा हुआ है। ठीक ठीक। स्ट्रक्चर वगैरह अच्छा है, रोड वगैरह अच्छे हैं, तो उसके ऊपर काम होना चाहिए। तो और इसी तरीके से अगर इंटरनेट है, उसकी बेहतरी से हमें कितना फ़ायदा होगा। देखें, स्टूडेंट हैं, अगर वो लैपटॉप यूज़ कर रहे हैं, उससे वो लेक्चर सुन रहे हैं या उनका एग्ज़ाम्स हैं, तो उसकी प्रिपरेशन में कितनी आसानी होती है। उसके अलावा अगर हमने कोई टैक्सी बुक करनी है ऑनलाइन, उसके अलावा अगर हमने कोई टिकट बुक करना है, तो सारी चीज़ें जो हैं वो ऑनलाइन मौजूद है। अच्छा, ये अभी आपने बात की कि आप भी बाहर गए हैं, हम लोग ज़ाहिर देखते हैं जाके जिन जिन चीज़ों से हम बाहर की मुतासिर होते हैं वो सब हम यहाँ पे कर दें तो हमें तो ज़रूरत नहीं। जैसे हम वहाँ पे सफाई, हम भी उधर जाते हैं तो हमें पता है हमें कचरा नहीं फेंकना। पाकिस्तान जन्नत है जी, यहाँ पे हर चीज़ मौजूद है। सही। यहाँ पे आपको हरियाली मिलेगी। आप डिफरेंट कंट्रीज़ में जाएंगे, वहाँ पे आपको ये वेजिटेबल्स नहीं मिलेंगी। ये जो हम चावल, गंदम, ये सारी चीज़ें खा रहे हैं, ये काफ़ी सारी कंट्रीज़ में है ही नहीं, यहीं से जा रही हैं। सही। यहाँ पे आपको जो क्योंकि हमारे हमारा ज़रूरी शुमाली मुल्क है, में जो खूबसूरती है वो पूरी दुनिया की खूबसूरती से बेहतर है। सही। लेकिन बस ये क्या है कि एक माइंड बना हुआ है कि हम स्विट्ज़रलैंड घूमने जा रहे हैं, हम किसी कंट्री में घूमने जा रहे हैं, देखिए वो भी अच्छी है, उसकी बुराई नहीं कर रहा मैं, लेकिन अगर कंपैरिजन किया जाए तो मेरा ख्याल से हमारे northern areas better than other countries. ये काफ़ी मतलब यहाँ पे खूबसूरती है और नेचुरल ब्यूटी है, मतलब क्रिएट की हुई ब्यूटी नहीं है। अब अगर हम मिडिल ईस्ट में जाते हैं या किसी भी कंट्री में जाते हैं तो वहाँ तो बारिश वगैरह ये सब आपने देखा है कि वो आर्टिफिशियल अरेंज की उन्होंने करोड़ों डॉलर लगा के। सवाल यही बनता है कि उन्होंने रेगिस्तान को अच्छा ऐसे बना दिया हरा भरा, तो हमने हरे भरे शहरों को रेगिस्तान बना दिया। हम फिर वही बात कर रहे हैं ना। देखें यहाँ पे खूबसूरती मौजूद है, उसको बस ठीक करना है। देखिए अब जैसे हमारा सिंध है, माशाल्लाह बेहतरीन है, खूबसूरती है, सब कुछ है, बस यहाँ के थोड़े से रोड अगर बेहतर हो जाएं तो ट्रैवलिंग में कितनी आसानी होगी। अब ऐसा नहीं कि सारे ही जहाँ जहाँ प्रॉब्लम्स हैं उनको तो हम मज़ीद उसके ऊपर काम करते हैं ना, तो हमें आसानी होगी, हमारे बच्चों को आसानी होगी, हमारी जितने भी मतलब हमारा सिस्टम है वो मज़ीद बेहतर हो जाएगा। सही। लेकिन ज़ाहिर बात है टाइम is money. जो चीज़ हमारी 2 घंटे में होनी है, अगर वो 4 घंटे में या 5 घंटे में होगी तो कितनी डिफ़िकल्टी होगी। बिल्कुल। आप भी डेली ट्रैवल करके आ रही होती होंगी, आपको आइडिया होगा कि थोड़ी सी डिफ़िकल्टीज तो हैं जो दूर होनी चाहिए। थोड़ी सी नहीं है, बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा है। देखें उसके ऊपर बिल्कुल काम होना चाहिए, बिल्कुल काम होना चाहिए। देखिए हम पॉलिटिशियन नहीं है, वरना हम खुल के जो है वो तनकीद कर रहे होंगे। हमारा ही नहीं, हम तो ये चाह रहे हैं कि हमारे जो बच्चे हैं, जैसे हम एक पिछले प्रोग्राम में हम बात कर रहे थे ना कचरे वगैरह पे, अगर हम बाहर किसी कंट्री में जाते हैं वहाँ पे अगर कोई कचरा अगर आप फेंकेंगे सही, तो हमें खुद शर्म आ जाती है कि ये क्या कर दिया हमने, उठाएंगे कचरा। शर्म से ज्यादा हमें ये फिक्र होती है कि हम पे फाइन लग जाएगा, फाइन लगेगा, ये है। तो हम इस पे भी हमने बात की थी, ट्रैफिक पे, ट्रैफिक चालान वगैरह पे हम डिस्कस कर रहे थे ना। देखिए चालान, देखें गवर्नमेंट को मतलब वो इसलिए करते हैं कि एक पनिशमेंट है। जैसे बचपन में स्कूल के बच्चों को पनिशमेंट दी जाती है, फाइन दिया जाता है कि आप लेट क्यों आए, ताकि वो नेक्स्ट टाइम ये काम ना करें। तो ये चीज़ करने के लिए ये तो बहुत अच्छा इकदाम था, मैंने तो बड़ा सराहा इसको, बहुत ज़बरदस्त था और बड़ा अच्छा। मतलब ज़ाहिर बात है हेलमेट पहनना चाहिए, जब कोई भी गिरता है उसके बाद वो उसका क्या बचता है। बात यही है ना कि जो सेंस हमारे अंदर, हमारी नफ्सियात बनानी चाहिए ना बचपन से, वो हमारी नहीं बनाई जाती। उन लोगों की बनी भी, उन्हें पता है उन्हें कचरा, उन्हें फाइन की फिक्र नहीं, उन्हें पता है उन्हें कचरा फेंकना ही नहीं है जी। हम तो फिर भी फाइन के डर से ये काम नहीं कर रहे, लेकिन हम लोग की जो बचपन से एक तरबियत होनी चाहिए है कि the grass is greener on the other side of the fence. सही। दूर के ढोल सुहाने होते हैं, या दूर से जो घास है ना, ग्रास, वो बड़ी वो लग रही होती है, ग्रीन लग रही होती है। अब लाजमी नहीं है कि वहाँ पे भी सब चीज़ें जो है ना वो कंप्लीट हों। हम जब वहाँ किसी और कंट्री में जाके रहते हैं, वहाँ पे जब हम खाना पीना करते हैं या सब कुछ करते हैं, तो फिर हमें आइडिया हो रहा होता है कि वहाँ का रहन सहन कैसा है। सही, बिल्कुल। वहाँ तो आपको ये दरिया नहीं मिलेंगे, ये खाने वगैरह नहीं मिलेंगे, आपको ये दूध नहीं मिलेगा चाय बनाने के लिए, मतलब वो मतलब दूसरा आप यूज़ कर रहे होते हैं या इसको पता नहीं किस तरीके से वो यूज़ करते हैं। तो तो अब ये चीज़ें जब वहाँ मौजूद ही नहीं हैं तो फिर हम जब वहाँ रह रहे होते हैं तो फिर हमें आइडिया होता है कि पाकिस्तान पाकिस्तान है। वो सब चीजें मिल जाती लेकिन हैं बस ये कि आपको, लेकिन आपके जो अपने अपना जो आप जिस तरीके से अपने शहरों, अपने गांव को ओन कर रहे होते हैं ना, वो चीज आपको नहीं मिलती, नहीं मिल सकती, नहीं हर मिल वक्त सकती। आपको ये एहसास होता है कि हम कहीं और हैं, हम कहीं और परदेसी हैं। लेकिन वो और चीजें भी उस लेवल पे अपने नहीं मिल लोगों रही की होती। जो खुशबू होती है ना, वो आपको नहीं मिलती वहाँ पे। बिल्कुल। देखें, पाकिस्तानी को अगर हम कहीं बाहर हों, अब मैं मलेशिया में भी रहा हूँ, तो हम मतलब अगर हमें वहाँ पे कोई पाकिस्तानी मिलता था तो हम बड़ा खुश हो जाते हैं कि पाकिस्तानी मिला है, और वो इस तरीके से वो मिलते हैं और इतनी इज्जत करते हैं। अगर यहाँ पे ऐसे एक दूसरे की इज्जत करने लग जाएं तो पता नहीं हम लोग कहाँ से कहाँ चले जाएंगे, कहाँ चले जाएंगे। और हम लोग तरसते हैं। और आप यकीन करें कि एक मलाका, एक मतलब वहाँ का एक विलेज टाइप का जो है वो सिटी है, वहाँ पे हम लोग गए अपने दोस्त के पास। पहले हम कोलालमपुर में थे, और जैसे ही हम वहाँ पहुँचे हैं तो उसने तकरीबन 4-5 घंटे लगा के पूरा खाना बनाया खुद। कह रहा है बाहर से भी सब कुछ मिलता, लेकिन मैंने कहा पाकिस्तानी आ रहे हैं आज, आज मैं सब कुछ खुद करूंगा, सब कुछ खुद किया। आप गए, आपके दोस्त खुश हो गए, आप मलेशिया गए, आपको पाकिस्तानी मिले, आप खुश हो गए, हम खुश हो गए क्योंकि ब्रेक आ गई है। नाज़रीन, नंढी साई वठूं था ऐं साई खां साई में पाण खे चांहि मिलंदी, इन करे पाण ॾाढा ख़ुशि आहियूं, मोटी था अचूं पोइ।